जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। संगवारी हो, अभी ये दोपहर के टाइम और मैं है ना खाना खात हूँ संगवारी हो, खाना खा बैठा हूँ, ब्लॉग में शुरुआत कर देता हूँ, इसे कि ना शुरुआत करत हूँ। और संगवारी हो, आज हरे धनतेरस, जम्मो संगवारी मन ला धनतेरस के ढेर सारी शुभकामनाएं। और संगवारी हो, आज हमन जाने वाला है शॉपिंग करे बर, घर के भी कुछ सामान लेना है और अपन खुद पर्सनली तो कुछ कुछ सामान हो संगवारी हो, त ना अभी खैरागढ़ जाहूँ साथ में। तो अपन पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो लास्ट तक, और वीडियो कैसे देखना तो कमेंट करके जरूर बताओ। और काकर काकर शॉपिंग हो गई संगवारी हो, दिवाली शॉपिंग, तो मोला कमेंट करके जरूर बताओ। और तो चलो फिर अपन ब्लॉग में बने रहो। मैं खाना वाना खा लेथों संगवारी जल्दी से, काबर के टाइम हो जी, शाम हो जी, जल्दी से घर भी आना है तब। तो चलो फिर मिलता हूँ। लेकिन ये वाली हैं? ये अच्छा ही नहीं है। हाँ। रख लेन त। ज्यादा मोड़े नहीं लगी, ज्यादा टाइट भी गर्मी लगी। क्या? हाँ। सही में? सही में। जल्दी देखो ना। हाँ। अभी तो थोड़ा कि भौजी पसंद आई ना, तो अरे रख लो। झोला लाके जा, झोला लाके जा ना, तो घर में खा दो। नहीं, बिल्कुल नहीं। I love you. साबुन ला कब खाबे? सीधा तो साबुन खाए के चीज थोड़ी ना है, नहाए के चीज है। I love you. ठीक है नहीं? चलो, ठीक है, वापस, वापस। तो संगवारी हो, मैं अभी आत हूँ बाजार ले, उसी बर देखो शाम हो गए हवे और आज हरे ना संगवारी हो धनतेरस, तो ना इसी बर ना माँ मन ह ना दिया बनाए के, बनावा ना के पूरा रेडी कर रहे हैं। इसी बर आज धनतेरस रहे तो तेरस नहीं दे संगवारी हो यहाँ के पिसान के। और हमर गाँव में लक्ष्मी माड़े हे, तो लक्ष्मी के मतलब रेडिया का आवाज़ को जैसे ज़्यादा आवाज़ नहीं आ रही है। इसी बर एमन खाना बनात हे। मैं अभी बाजार ले आहूँ ना, देखता सीधी अंधियार में दिखत नहीं। आन मैं ला दे दिखाऊँ, मैं ला दे दिखाऊँ। एकदम महंगा है संगवारी हो। वहाँ अपना वीडियो ज़्यादा नहीं बनाऊँ संगवारी हो, फिर भी कुछ कुछ बनाऊँ, फिर तो आप मन देखियो। और का का लेव ना तो दिखा तो ज़्यादा कुछ नहीं लूँ, लेकिन थोड़ा सा दे दिखाऊँ संगवारी हो, थोड़ा कुछ बने रहूँ। तो संगवारी हो, हाथ में आज मन ला का चीज लेके लाए हन तेला, तेला ना माँ देखत हे सबसे फर्स्ट। ये ले ले। ये देख, सिक्का चांदी के, सरस्वती, लक्ष्मी और गणेश तीनों है संगवारी हो, एकदम मस्त है। देख रहे हैं खोल के वो, ऐसे इला, इला खोल। ये देखो संगवारी। हाँ, गोल वाले, गोल, वो देखो, दे आत हे, काला। खा दी सकन दिया ला। का दिया ला? पिसान के दिया बना रहिस ना तेल ला। आय, आधा तोला, आधा तोला। हाँ, आधा तोला। ठीक है। अरे, ये आधा तोला नहीं है। हाँ, हाँ, नहीं है, आधा तोला। ये रे। पूजा करबो, लक्ष्मी पूजा के दिन। भूला, भूला। संगवारी हो इती बर ना, अउ कुछ कुछ लाहूँ, तेला दिखा था आप मन ला, ये देखो। ये देखो, ये ने। बाहरी लाहूँ संगवारी हो, ये वाले बाहरी काय की थी, ये वाले बाहरी मोर पता नहीं है, लेकिन बाहरी है, झाड़ू हरे बस। एला ना पलंग के नीचे बहराए नहीं, हमारा वाले बाहरी में। मसाला वाले चना। ये देखो, एला लाहन, अउ ये वाले बिस्किट भी। अंधियारा अंधियारा आज संगवारी हो, थोड़ा ना ऊपर में हो ना, तो अंधेला अंधेला ये वाले बिस्कुट। ये छोटे दिखा दे, ये बड़े दिखा दे। खाए ल भिड़ गे गोलू, हाँ। तो बिस्किट लाओ, अउ ये वाले बाहरी ना देवता बाहरी, मतलब देवता घर हे संगवारी हमर घर ना, तो देवता घर ला बहारथन ये वाले बाहरी में हमन ना। तो ये वाले देख सकते हैं, ये दे। ये लाहूँ और का का ज्यादा कुछ सामान नहीं संगवारी हो, अउ सामान लेना बाकी ना। अभी लक्ष्मी पूजा के दिन लाही और रेडिया फिर चालू होगी संगवारी हो बजे के। और ना इति बार लाई लाहूँ, बतासा लाहूँ और ना इति बार साबुन लाहूँ। अब्बड़ सारा साबुन। ये का बीजा हरे? अरे लाल भाजी के बीजा हरे ना। अभी ना लक्ष्मी भगवान के चरण पादुका लाहूँ, ये देखो। एक गोलू चिपका देबे मस्त, एक ठो ला मोर गोदरेज में चिपकाहूँ। त अतना सारा सामान लाहूँ संगवारी हो, अउ बाकी सामान ला ना लक्ष्मी पूजा के दिन लाही। अभी भी कुछ सामान ला लाहूँ, गे रहूँ त काम से गे रहूँ त अतना सामान लाहूँ। अब ओखर बाद अब चलो संगवारी हो, दिया जलाए के तैयारी करत लल्ली हा। आज धनतेरस हरे ना, तो धनतेरस के दिन 13 ठन दिया जलाथे संगवारी हो। तो आप मन कैसे टाइप से जलाथो, 13 ठन दिया एक जगह जलाथो कि पूरा घर भर जलाथो, तेला बताहू संगवारी हो कमेंट करके। और हमार घर कैसे जलाथे ना, ते चलो आप मन ला देखा दो। और साथ ही में हमार गाँव, मतलब हमार गाँव में लक्ष्मी माड़े संगवारी हो, त नहीं घरे तीरे माड़े हे, त रेडियो का आवाज आथे ना एकदम के, त ठीक से आवाज नहीं आए रेडियो का आवाज की वजह से। त देख लो, त चलो अपन ब्लॉग में बने रहो, दिया जलाने के लिए दिखा दो आप मन ला। ठीक है संगवारी हो, लक्ष्मी पूजा करे बर, आरती करे बर ना चिल्लात लइका मन सब झन। ठीक है, तो संगवारी हो, इति बार देखो लल्ली जला दिया ना, त फर्स्ट दिया गली पार जलाथे, मतलब बाहर में चौखट में, त अंधियार में ना अच्छा से नहीं आए संगवारी हो। ये देखो संगवारी, फर्स्ट दिया ना दुआरी में जलाथे हमारे घर के ला, अउ ओखर बाद ना बाकी दिया मन ला ना अउ सब जगह मड़ाही। अउ हमार घर ना ऐसे जलाथे संगवारी, पूरा घर भर, मतलब अलग-अलग जगह में ना 13 ठन दिया ना मड़ाथे, अउ कोई-कोई जगह नहीं, पूरा सब्बो दिया ना एक के जगह मड़ाथे। जैसे कि ना मोर माँ गाँव में, मतलब मोर मइके में ना, वहाँ भी वैसने जलाथे संगवारी हो, पूरा का बोलथे, एक के जगह ना गली पार ना पूरा दिया नहीं, 13 ठो दिया ना ऐसने जलाथे। लेकिन यहाँ वैसे नहीं जलाए। काखर काखर डहन कैसे कैसे नियम से जलाथे, तेला ना कमेंट करके बताहू संगवारी हो। अब रेडियो के आवाज़ फिर चालू हो गए, तो अच्छा से नहीं आई। अउ एक ठो ना कोठा में, हमार घर इतना सारा गाय है संगवारी हो, देखो ये दे कोठा में, कोठा में ना हमर देवता है संगवारी हो, एक ठो गाय मारथे त मैं नहीं जाऊँ। देखो ये दे, ये देखत हे। जय। अउ एक ठो दिया ना संगवारी हो, एमे ना बेल पेड़ है हमर अंगना मेरा, तेन मेरा, लेकिन अंधेला में अच्छा नहीं आथे, तो वही मेर जलावत हेवे। अब बाकी दिया मन ला ना घर अंदर जलाही, मतलब देवता मन में, घर में लक्ष्मी उक्ष्मी भगवान हेवे अउ घर के देवता है तेन मन में। एक ठो दिया मेरा लल्ली जलात हे सब दिया मन ला। तो संगवारी हो, नीचे में पूरा सब भगवान मेरन ना दिया मड़ा रिस। अब बाकी है छत में, ये देखो, ये हरे हमर छत। अब बाकी छत में बची दिया जलाए के। अब के ठन बचे लल्ली? ये देखो पूरा, तन पूरा दिया सबो मेरन हो गए संगवारी हो। हमर गाँव, मतलब हमर यहाँ ना, मतलब यहाँ भाई ससुराल में ना इसने जलाथे दिया ला, अउ वहाँ वैसे नहीं जलाए। हमर माँ घर हमन ना, हमर संगवारी हो, हमर रहा ना, त एक जगह सबो दिया जलान 13 ठन। यहाँ इसने जलाथे। ओदे तो ओकरो घर जलाही उसने। काका घर हो? वो दुर्गेश मन तो जला। तू मन जला उसने हो? सब अलग अलग। उमर तो एक ठन दिया दिखत लल्ली। तो संगवारी हो, हमार घर इति बर जलत हे खाना पीना, इति बर माँ खावा देखा ना, बाकी मन सब खा ली समय हो। अउ हमन ह नरियर, आज हरे ना संगवारी हो धनतेरस, हमार घर ना नरियर फोड़िस हे, थोड़ा से फूल गिस धनतेरस के ता नरियर फोड़िस, तो नरियर खा बैठे हूँ। तो चलो संगवारी हो, आज वीडियो ना अतने तक रखन, छोटे से हवे, और वीडियो कैसे लगिस ना तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। वीडियो अच्छा लगे लाइक कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। अउ हाँ संगवारी हो, एक बात अउ, हमारे गाँव लक्ष्मी माड़े ना संगवारी हो, बताओ ना आप मन ला, त कल हमारे गांव में डांस होही, रिकॉर्डिंग डांस कल शाम में होही 6 बजे। त आप मन तो वीडियो देख चुके रहो दिन में, कल डलही, त आज के वीडियो कल डलही। और त ना शाम की होही 6 बजे चालू, त रात भर होही संगवारी रिकॉर्डिंग डांस। और पहली बार होही हमारे गांव में, त सब जन संगवारी मन देखे बर आओ, माँ भी कहा थे देखे बर आओ कहिके। तो चलो संगवारी हो, आओ सब झन, तो चलो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोर वीडियो लास्ट तक देखो, देखे लिए दिल से धन्यवाद। राधे राधे और हैप्पी धनतेरस। आए? राधे राधे। हाँ, राधे राधे, माँ भी बोला, ठीक है, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि।